पंहिंजे ज़ाती ख़्वाहिशूं ऐं हवस उनजे पूरे करण लाइ ही सॼो हुकूमती पावर जेको अवाम जे फलाह लाइ इस्तेमालु थिए, ही ज़मीनूं, ही पाणी जेको असांजे ईंदड़ नसुलनि जी अमानत आहे। अॼु जेकॾहिं हिते 15,000 माण्हू परियां रहनि था त 100 सालनि खां पोइ उहे लख थींदा। छो न उहे लख इन्हनि जा मालिक हुजनि? पर न, हिते थींदो ई रहियो आहे। पाकिस्तान जे वफ़ाक़ में असांजो ताक़त जे ज़ोर ते, अदद जी अक्सरियत ऐं बंदूक जी ताक़त ते हितां जे वफ़ाक़ जे में सिंध जा वसीला फुरजनि था। नाम निहाद जमहूरी सिस्टम अचे थो, पर हाणे उहो इलेक्शन निज़ाम बि उघाड़ो थी वियो आहे त कीअं बेईमानी सां सॼो सिस्टम थिए थो। त ही नाम निहाद जमहूरी निज़ाम डिक्टेटरशिप ॾे अथॉरिटेरियन थींदो पियो वञे ऐं सॼी दुनिया सां गॾिजनि पिया। दुनिया जा मालदार माण्हुनि सां ही वास्ता रखनि था, नयूं स्कीमूं ठाहिनि था। पर तव्हांखे ॿुधाए छॾियां कहिड़ा ख़ूबसूरत नाला खणी अचनि। 20 सालनि 25 सालनि वॻे तव्हां ॿुधो सीपैक पियो अचे, ॿुधो छा चयूं? सीपैक छा चयूं? गेम चेंजर। माना मुल्क जीअं सॼो तब्दील थी वेंदो, यानी माण्हुनि जी सूरत हाल यानी सोचण खां मथे तरक़ी करे वेंदी। 25 सालनि खां पोइ ख़बर पई त अहिड़ी का ॻाल्हि ई कान्हे। वरी तव्हां 4-5 साल खां ॿुधंदो हूंदो SIFC, स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल। इहा जेकॾहिं ईंदी त दुनिया जा जेके शाहूकार मुल्क आहिनि, पैसा माण्हू ते खणी अची हिते अची इन्वेस्ट कंदा। फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट ॿाहिरां अची वेंदी ऐं मुल्क जेको कर्ज़नि में आहे सो त शाहूकार थींदो, पर मुल्क जा कर्ज़ लही वेंदा ऐं शाहूकार थींदा। जेॾी महिल SIFC खे वञी तफ़सील में ॾिठोसीं त प्रोग्राम छा हो, छा चवंदा आहिनि त पान खाईंदा हूंदा हिते इलाही माण्हू, खाईंदा आहिनि माण्हू या न कोन था? पान में वरी सोनू या चांदीअ जो वर्क हूंदो आहे, वरी मथां विझी अंदरि माल विझंदासीं त उन सोन ऐं चांदीअ जे वर्क में अहिड़ो ख़ूबसूरत नाला ॾेई ऐं सॼे मुल्क जी मिल्कियत, सभिनी सूबनि जी मिल्कियत ते कंट्रोल खपियो थिए। ओ ज़मीनुनि ते हुजे, ओ पाणीअ ते हुजे, ओ इंडस्ट्रीज़ ते हुजे, मिनरल्स एंड माइंस ते हुजे, सभिनी जी मालिक कंपनी सरकार ते। ऐं कंपनी सरकार में सिविल मिलिट्री ब्यूरोक्रेसी, बेईमान सियासतदान, गैर मुल्की उन्हनि जा साथारी, उन्हनि जे ज़रिए हिते सॼो कंट्रोल थिए। वरी 2-3 ॾींहं अॻु ॿुधोसीं उड़ान पाकिस्तान। छा उड़ान पाकिस्तान? असांजो हाणे सीपैक सां तरक़ी अची वई, SIFC सां ॿाहिरियों पैसो अची वियो, हाणे उॾामंदासीं। चयूं छा थींदो त रुगो हितां एक्सपोर्ट थींदी। मुंहिंजी मुलाक़ात थींदी रहंदी आहे, वरी इकनॉमिक्स सां जेके मईशतदान हूंदा आहिनि सां पुछंदो आहियां त बाबा पाकिस्तान कॾहिं थो उॾामे? चवंदो अहिड़े क़िस्म जी का ॻाल्हि कोन्हे, एक्सपोर्ट्स उॾामंदो ईअं जेतिरी आमद करियूं था उन खां पीणूं चवणूं ॿाहिरि खपाईंदासीं। जीअं अहिड़े क़िस्म जी का ॻाल्हि कान्हे। अॻे 100 रुपया जेकॾहिं ॿाहिरि मोकिलींदा हुआसीं माल त 125 जो ॿाहिरां ईंदो, थोरो 100 कोन थो चवां, अरबन खरबन जी ॻाल्हि आहे, पर 100 जे रुपयनि जे हिसाब सां ॿुधायां। पर हाणे
हाँ जेकॾहिं 100 था मोकिलियूं त पहिरां 300 थो अचे त हाणे वधीक कर्ज़ी थी पियूं उॾामंदो कोन ख़तम पिया वञनि सो ये जेके चंद माण्हू जेके इन जा मुस्तफ़ीज़ थियणा चंद ताक़तवर माण्हू पंहिंजे मुस्तक़बिल जा ज़ाती तरक़ीअ जा ऐं घरोई तरक़ीअ जा मुल्क जे मिल्कियत ते कंट्रोल जा मुख़्तलिफ़ नालनि सां इहो चांदी ऐं सोन जे वर्कम विझी अवाम जी इहो ज़हर था असांखे ॾियनि जेको अवाम जी मजमूई मिल्कियत लुटे ऐं उन ते मुल्क पियो हले इहे मुल्क न हलंदा कल्ह चोरी ॾिठो अलाए ॿाहिरि पिया कयूं हाणे पंहिंजो मुल्क छुटो ओभर पासे बाबा ओलह पासे ईरान पासे हर पासे हालात ख़राब आहिनि बॉर्डर तां कारोबार बंदि आहे